ए विछड़ी वियल महबूबा, तुंहिंजूं यादूं मूंखे औलाद जे ख़ुशियुनि जेॾियूं अज़ीज़ आहिनि। गुज़िरियल पलनि जा पखी हर सांझी टाणे अखियुनि जे आखेरे ते लहंदा आहिनि, जेके अणगणियूं अज़ियतूं ॾेई पिरभात जो परवाज़ कंदा आहिनि। यादुनि जूं पुठारकूं खणी खणी दिलि शिकस्तो हाणे देर ताईं रोअण थो चाहे। तूं पंहिंजे छिड़वाग यादुनि खे लगाम ॾे, ऐं रातिनि जे पहरनि खे ॻोड़नि सां नथो धोई सघां। तोसां गॾु रहण वारे ख्वाबनि ते लोछ जी वल चढ़ी चुकी आहे। ख्वाबनि जे खुमारियल खोखलनि पाछनि सां हमबिस्तरी करे सुम्हण जी रस्म निभाइण बि ॼण अखियूं अतियो करण जे बराबरि आहिनि। पर तूं छा ॼाणी तमन्नाउनि जी मुजुर्म महबूबा, अखियुनि ते व्याज छो वधंदो आहे? टहकनि जो कर्ज़ कीअं अदा कबो आहे? मरी वियल मोबी पुट ते पार कढंदड़ अमड़ जो ईश्वर खे ॾिनल ॾोरापो तो पुॼाणा पिरीं। आऊं अकेला इन खे अहिड़ियूं मयारूं ॾींदो आहियां। विया कलीताउनि जो वस हले हा त तकलीफ़ूं शहीद थी चुकियूं हुजनि हा, मगर सचाई खे सोग, इश्क खे ॻोढ़ा अॻुवाट ई तय थियल आहिनि। बिना फ़ासिलनि जे बि तोखां धार गुज़ारण मूंखे ईअं लॻंदो आहे ॼण पराए देश में बिना पासपोर्ट जे मरी चुको हुजां, जंहिंजे तॾे ते बि को क्या सॼो रूह ताज़ियत करण न आयो हुजे।